लट्ठा के फूल फूल गे राम, रामे रमैया। लट्ठा के फूल फूल गे राम। अंगना दुआरिया मा, छत्तीसगढ़ भुइयां मा। अंगना दुआरिया मा, छत्तीसगढ़ भुइयां मा। अंगना दुआरिया मा, छत्तीसगढ़ भुइयां मा। धरती दाई के कोरा म राम, राम, लट्ठा के फूल फूल गे राम। लट्ठा के फूल फूल गे राम, राम रमैया, लट्ठा के फूल फूल गे राम। हेलो, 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 आवाज आई है। Hello, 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 check, hello, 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 आओ, आओ। आज बड़ा खुशी की बात है, ये छत्तीसगढ़ के पावन भुइयां में, ये पावन माटी में विराजमान हो जाए हो। आप मन के ग्राम भरदहा, आज बड़ा खुशी की बात है, गुरु पूर्णिमा के पावन अवसर में आप मन के ग्राम में सुंदर भगवान के भजन कीर्तन करे के अवसर मिले हे न गा सिया राम। जय सिया राम। का भरोसा हे जिंदगी के, का भरोसा हे जिंदगी के, गा ले गा ले राम के नाम गा ले, गा ले गा ले प्रभु के नाम गा ले। का भरोसा हे जिंदगी के, का भरोसा हे जिंदगी के, गा ले गा ले राम के नाम गा ले, गा ले गा ले प्रभु नाम गा ले। हरि भजन ला या संगी गाना, प्रभु भजन ला या संगी गाना। भैया हो, आज बड़ा खुशी की बात हे। ए छत्तीसगढ़ के पावन भुइयां में, ए पावन माटी में विराजमान होहे दाई हो, आप मन के ग्राम सभा कहो न गा सिया राम। जय सिया राम। इहाँ आज राम नाम के गंगा बोहाय बर जावत हे, तेमे आज छोटे छोटे लइका मन ला ए राम रूपी गंगा में सुंदर डुबकी लगाय के अवसर मिले हे न गा सिया राम। जय सिया राम। तो दाई हो, आप मन के मुंह से सुने हुए कथा ला सुनाय बर जात हों। ये आनंद रामायण की कथा हे अउ सीता प्रताप की कथा ला सुनावत हों। अइसे कोई प्रकार की गलती होही, तेला अपन लइका समझ के क्षमा करहू, कहो न गा सिया राम। जय सिया राम। तो भैया हो, आप मन के बीच में ये कथा ला सुनावत हंव न गा सिया राम। जय सिया राम। तो वही समय के बेरा में भैया सुंदर राम के गुप्तचर मन रहय तन, चलो वह जाना चाहिए। अइसे कहिके भैया गुप्तचर मन रहय तन भैया, ए दे सभा ला सजाय बर ए दे आवत हवे न गा सिया राम। जय सिया राम। तो वही समय में भैया सुंदर गुप्तचर मन रथे तन भैया अपन सभा ला सजाय बर ए दे आवन लागे न गा सिया राम। जय सिया राम। दरस करे बर जाबो न गा। दरस करे बर जाबो न गा। चलो जाबो न जी। माता रानी के द्वार। भैया मेला लगे हे। दरस करे बर जाबो जी, चलो जाबो ना माता रानी के द्वार। भैया मेला लगे हे, जी मेला लगे हे। दरस करे बर जाबो, चलो जाबो जी, माता रानी के द्वार। भैया मेला लगे हे, बहिनी मेला लगे हे। दरस करे बर जाबो जी, चलो जाबो ना माता रानी के द्वार। भैया मेला लगे हे, जी मेला लगे हे। दरस करे बर जाबो, चलो जाबो जी, माता रानी के द्वार। भैया मेला लगे हे, बहिनी मेला लगे हे। अइसे भैया सुंदर सभा ला सजाथे, अउ सभा ला सजाथे तो वही समय के बेरा में गुप्तचर मन रहय तन सजा के दे रखन लागे न गा सिया राम। जय सिया राम। तो वही समय में भैया गुप्तचर मन रथे तन भैया सभा ला सजाथे, अउ सजा के भैया ये दे बतावन लागे न गा सिया राम। जय सिया राम। सुनो, सुनो, गांव के जम्मो दाई, दीदी, बबा, लइका, सियान मन, आज हमर प्रभु राम के सभा लगइया हे हो। कहिन गा सिया राम। जय सिया राम। अइसे भैया गुप्तचर मन रहय तन भैया सभा ला सुंदर सजा के रखे रथे न गा सिया राम। जय सिया राम। लगे राम दरबार, तभो ले लगथे खाली खाली। अगा झूम करो जी जयकार, नइ आवय ये मौका अब काली। नइ ते ऊपर वाला देहे गाली जी। हाँ दीदी हाँ, नहीं ते ऊपर वाला देहे गाली जी। हाँ भैया, हाँ। सुनत हो संगवारी, कस वो दीदी हो, हमन आहन ना तती जान के देखथन, तुमन आहो तती जान के मस्त पोटारे हो अउ बैठे हो, बैठे हो नहीं का? खाना खा के आहो त नहीं आहो? आहो ना? हमन जत्ती जान के आहन तत्ती जान के देखथन, तुमन हाथ ला पोटारे बैठे हो। आज तुहर गांव में आके देखथन त सुंदर राम के भजन होथे दाई हो। अउ तुमन ना तो आज दू हाथ ला पोटारे हो। चल राम के नाम में जोरदार ताली बजाओ, चल हाथ उठा के ताली बजाओ। दे ताली भैया, दे ताली, दे दे, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे दे, दे ताली। लगे राम दरबार तभो ले लगत खाली खाली। अगर झूम करो जयकार, नहीं आवे मौका अब बार। नहीं ते ऊपर वाला देहे गाली, नहीं ते ऊपर वाला देहे गाली जी। हाँ। देखे भैया मन हा जेब में हाथ ला डाले हे अउ सुंदर पोटार, हाँ, जेब में हाथ ला डाले हे अउ सुंदर देखत हे। काबर भैया हो, हमन ना हमर गांव में जाके जरूर बताबो, हमर गांव में जाके जरूर बताबो, भरदक मन ना राम नाम ले में कंजूस करथे या ताली बजा नहीं सके कहिके, जरूर बताबो। ऐसी ताली बजाओ दीदी हो कि राम भगवान तुहर गांव दर्शन हो जाए। हाथ उठा के ताली बजाओ, हाथ उठा के सब कोई हाथ उठाओ। दे ताली भैया, दे ताली, दे दे, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे दे, दे ताली। लगे राम दरबार तभो ले लगत खाली। झूम करो जयकार, नहीं आवे मौका अब खाली। नहीं ते ऊपर वाला देहे गाली, नहीं ते ऊपर वाला देहे गाली। दे ताली भैया, दे ताली, दे दे, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे दे, दे ताली। ऐसे भैया गुप्तचर मन रहय तउन समय ल सजत हे। तो वही समय के बेरा में भैया सुंदर राम के दरबार लगथे न गा सिया राम। जय सिया राम। आज मिलाए भराए, आज मेला, आज मेला, आज मेला ये भराए प्रभु जी के दरबार में। आज मेला ये भराए प्रभु जी के दरबार में। आज मेला ये भराए प्रभु जी के दरबार में। आज मेला ये भराए प्रभु जी के दरबार में। प्रभु जी के दरबार में, प्रभु जी के दरबार में। प्रभु जी के दरबार में, प्रभु जी के दरबार में। प्रभु जी के दरबार में, प्रभु जी के दरबार में। प्रभु जी के दरबार में, प्रभु जी के दरबार में। आज मेला, आज मेला, आज मेला ये भराए प्रभु जी के दरबार में। ऐसे भैया गुप्तचर मन रथे अउ जा करके प्रणाम करथे, कुशल रहो। ऐसे कहिके भैया ये दे कहन लगिन गा सिया राम। जय सिया राम। तब राम रथे तउन कथे, हे गुप्तचर, जाओ, इस संसार में जितने भी प्राणी हैं, कुशल मंगल है या नहीं, पता लगा कर आओ। जो आज्ञा प्रभु। ऐसे गुप्तचर मन रहय तउन भैया ये दे पता लगाए बर ये दे जावन लगिन गा सिया राम। जय सिया राम। त अवधपुरी में एक धोबी अउ धोबनी रथे तउन भैया सुंदर निवास करत रथे। चलो गा जाना चाहिए। ऐसे कहिके धोबी धोबनी रहय तउन भैया ये दे आवन लगिन गा सिया राम। जय सिया राम। आवत होही गा, आवत होही राम। अवधपुर के धोबी धोबनिन आवत होही राम, आवत होही गा, आवत होही राम। अवधपुर के धोबी धोबनिन आवत होही राम। आवत होही राम, आवत होही राम, आवत होही राम, अवधपुर के धोबी धोबनिन आवत होही राम। आवत होही गा, आवत होही राम, अवधपुर के धोबी धोबनिन आवत होही राम। आवत होही राम, आवत होही राम, आवत होही राम, धोबी धोबनिन आवत होही राम। अइसे भैया धोबी अउ धोबनी रथे तउन निवास करत रथे। तब धोबी रथे तउन कथे, सुनत हस वो धोबनी, आज मोला ए भारदा के दाऊ घा मोला कपड़ा बर बना हे, ते मेंहा कपड़ा बर जात हों, ते मोर आत ले खाना ला बना के रखे रबे। अई, ते तो बने कहत हस स्वामीनाथ, ते जल्दी जा, मैं तोर आत ले खाना ला बना के रखे रहूं या, ते जल्दी आबे। अइसे कहिके धोबनी रहय तउने दे कहन लगिन गा सिया राम। जय सिया राम। त वही समय के बेरा में भैया धोबी रथे तउन गांव डहर कपड़ा मांगे बर जाथे। तब धोबनी रहय तउन वही समय के बेरा में खाना ला बनात रथे, खाना ला बनाथे त ओला सुरता आथे। अई, आज भरदा में राम कथा होथे कथे या। एक तो महूं बड़ दिन होही राम कथा नी सुने हों, ते चलो इहां के दाई दीदी मन सा महूं राम कथा सुने बर चल देते हों। अइसे कहिके भैया धोबनी रहय तउन राम कथा सुने बर जावन लगिन गा सिया राम। जय सिया राम। त वही समय के बेरा में भैया धोबनी रथे तउन गांव के माता मन सा अपन बहिनी मन सा भैया राम कथा सुने बर चल दिस न गा सिया राम। जय सिया राम। अउ राम कथा शुरू रथे त वही समय में धोबनी रहय तउन भैया सुंदर विराजमान होथे अउ विराजमान होके राम कथा सुनत हवे न गा सिया राम। जय सिया राम। जगह जगह होवथे कथा श्री राम के, जगह जगह होवथे कथा श्री राम के। ए मोर दीदी, ए मोर भैया, पहली बिराजे हनुमान। ए मोर दीदी, ए मोर भैया, पहली बिराजे हनुमान। जगह जगह होवथे कथा श्री राम के, जगह जगह होवथे कथा श्री राम के। ए मोर दीदी, ए मोर जिहाँ जिहाँ पहुँचे हे देवता चारों धाम के, जिहाँ जिहाँ पहुँचे हे देवता चारों धाम के, धन धन तुलसी कथा ला लिखे श्री राम, धन धन तुलसी कथा ला लिखे श्री राम। अइसे भैया राम कथा शुरू रथे, तब धोबी रथे तउन भैया चलो गा जाना चाहिए। अइसे कहिके भैया धोबी रहय तउन घर में जाके देखथे, हे भगवान, आज तो मैं धोबनी ल बता रहेंव खाना बना के रखे रबे कहिके, आज ओह खाना बना के कहाँ चल दे होही, चलो पता लगा के देखथों। अइसे कहिके भैया धोबी रहय तउन पता लगावन लगिन गा सिया राम। जय सिया राम। गाँव डहर जाथे अउ कथे, सुनत हो दीदी हो, हमर गा धोबनी डहर आ रिहिस का, देखे हो का ओ? अइसे कहिके कहन लगिन गा सिया राम। जय सिया राम। धोबी देखही तहन भैया ये डहा वो डहा ल खोजथे। तब नी मिले, तब कथे, "ते आ तो ले रे धोबनीन, आज ते मोला बिगर बताए गेस ना, आज ते आ तो ले, आज मैं तोर बिगर मजा बताए नी छोड़ों रे।" अइसे कहिके कहन लगिन गा सिया राम। जय सिया राम। तब धोबी रथे तोर कपड़ा ला धरथे भैया, अउ कपड़ा ला धर के ये दे धोबी घाट में जावन लगिन गा सिया राम। जय सिया राम। तब धोबनी रहय तहन वही समय के बेरा में भैया सुंदर राम कथा में मगन रथे। अउ दिन भर हो जा रथे, रात घलो बीत गे। तब देखथे, हे भगवान, आज तो मैं राम कथा में मगन हूँ भगवान। आज तो मोर स्वामीनाथ बड़ गारी देत होही या, चलो जल्दी जाथों। अइसे कहिके धोबनी रहय तहन भैया ये दे जावन लगिन गा सिया राम। जय सिया राम। धोबनी रथे तहन घर में जाके देखथे, हे भगवान, आज तो मोर स्वामीनाथ ये खाना ला घलो नी खाही या, अउ कहाँ चल दे होही? अइसे कहिके कहन लगिन गा सिया राम। जय सिया राम। त वही समय के बेरा में धोबनी रथे तहन खाना ला धरथे, अउ खाना ला धर के चलो पता लगाना चाहिए, अइसे कहिके जावन लगिन गा सिया राम। जय सिया राम। गाँव डहा जाथे अउ कथे, सुना तो भैया हो, हमर गा धोबी ला ई डहा देखे हो का गा? मैं बड़ जान के खोजत हूँ गा, नहीं मिलत हे गा, नहीं मिलत हे। देखे हो का गा? अइसे कहिके कहन लगिन गा सिया राम। जय सिया राम। तब धोबनी रथे तहन खाना ला धर रथे, अउ खाना ला धर के तरिया नरवा खोजत खोजत जावन लगिन गा सिया राम। जय सिया राम। तरिया ला खोजेंव खोजेंव नदिया पार, तरिया ला खोजेंव खोजेंव नदिया पार, नहीं मिले स्वामी हो बैकुंठ पार, नहीं मिले स्वामी हो बैकुंठ पार। क्योंकि तोर बिना जोड़ी वो, तोर बिना स्वामी मोर मन नहीं मारे राम। खोजेंव खोजेंव नदिया पार, नहीं मिले स्वामी हो बैकुंठ पार। तरिया ला खोजेंव खोजेंव नदिया पार, नहीं मिले स्वामी हो बैकुंठ पार। क्योंकि तोर बिना जोड़ी हो, तोर बिना स्वामी मोर मन नहीं मारे राम। धोबनी रथे तहन भैया, ए डहा नदी नरवा ला खोजत खोजत जावत हे। हे भगवान, आज ते कहाँ होबे स्वामीनाथ? अइसे कहिके भैया धोबनी रहय तहन जावत हे। अइसे भैया नदी नरवा ला खोजत जाथे त धोबी घाट में धोबी रथे तहन भैया कपड़ा काचत रथे। तब धोबनी रहय तहन खाना ला मड़ाथे अउ कथे, हे स्वामीनाथ, तेहा बड़ जान के कपड़ा काचत हस या, तोला बड़ भूख लागे होही, ते पहिली खाना ला खा ले, एकर बाद में ते कपड़ा ला काचबे कहे न गा सिया राम। जय सिया राम। धोबी रथे तहन कथे, ए धोबनी, ते पहिली मोला ये बता, ते कहाँ गे रहे, तेला तो पहिली बता। अई, ते मोला केहे स्वामीनाथ, मैं ह या इहाँ के गाँव के दाई दीदी मन सा राम कथा सुने बर चल दे रहेंव या, राम कथा सुने बर चल दे रहेंव। ए धोबनी, ते राम कथा सुने बर गे रहेंव कथस। 1 घंटा सुनते, 2 घंटा सुनते, 3 घंटा सुनते, त ते रात रात भर कहाँ गे रहे, कहाँ गे रहे तेला बता। नहीं स्वामीनाथ, मैं राम कथा सुने बर गे रहेंव स्वामीनाथ, राम कथा सुने बर गे रहेंव। हे नहीं स्वामीनाथ, आज ते मोर ऊपर अइसे मत भरम स्वामीनाथ, अइसे मत भरम, मत भरम स्वामीनाथ। राम तो जगत के पालनहार हे स्वामीनाथ, वो तो पालन करता हे स्वामीनाथ, अइसे मत कर स्वामीनाथ, अइसे मत कर। ए धोबनी, ते उही राम कथा सुने बर गे रहेंव, जेन राम के पत्नी लंका में 6 माह तक रहिस, ओला लान के अपन पत्नी स्वीकार कर लिस, ते उही राम कथा सुने बर गे रहेंव। अरे चंडालिन, अरे कप्तान, अरे कप्तान, आज यहाँ से चल जा। नहीं स्वामीनाथ, अइसे मत बोलो स्वामीनाथ। आज तोला का हो गे हे स्वामीनाथ? आज तोला कोन का कहे जी साधु? आज का हो गे हे तोला? ये स्वामी, नहीं स्वामीनाथ। मयारू राजा राम के महिमा ला नहीं जाने। अइसे भैया, भूमि गति कर गति नहीं स्वामीनाथ, अइसे मत करो स्वामीनाथ। मैं तोर पाँव परत स्वामीनाथ, नहीं स्वामीनाथ, नहीं स्वामीनाथ। निवेदन हे दर्शक दीर्घा मन से, आप मन अपन स्थान में सदा बैठे रहो, यथावत बैठे के प्रयास करो, दाई जी के महतारी मन से निवेदन हे। नहीं स्वामी, नहीं स्वामीनाथ, नहीं। मैं तोर पाँव परत हूँ स्वामीनाथ। राम तो जगत के पालनहार हे स्वामीनाथ, राम तो जगत के पालनहार हे। जम्मो दर्शक दीर्घा से निवेदन हे कि अपन अपन स्थान में यथावत बैठे रहो। राम के चरण में चले जाए मेरे घर में, नहीं होना चाहिए, नहीं होना चाहिए। अइसे धोबी रहय तन भैया, मारपीट के निकाल देथे न गा सिया राम। जय सिया राम। संगवारी रे तेहा कभू झन भुलाबे रामे के नाम ला। तो भैया, मंत्री मन रथे तौन वही समय के बेरा में सुंदर जाथे। तो वही समय के बेरा में राम लक्ष्मण रहय तौन भैया सुंदर दरबार में आथे। जय राम। अउ रामा, रामा, रामा भैया, अउ रामा पार लगिया हे राम। अउ रामा, रामा, रामा भैया, रामा पार लगिया हे राम। ए रामा, रामा, रामा भैया, रामा पार लगिया हे राम। रामा, रामा, रामा भैया, रामा पार लगिया हे राम। अइसे भैया गुप्तचर मन जाथे अउ जा करके प्रणाम करथे, कुशल रहो। तब राम रथे तौन कथे, कहो गुप्तचर, क्या बात है, कहे न गा सिया राम। जय सिया राम। तो गुप्तचर मन रथे तौन कथे, हे प्रभु, इस अयोध्या में बहुत ही कुशल मंगल है, कहे न गा सिया राम। जय सिया राम। हे गुप्तचर, साफ साफ बताइए, इसमें छिपाने की कोई बात नहीं, कहे न गा सिया राम। जय सिया राम। हे प्रभु, एक अयोध्यापुरी में एक धोबी अउ धोबनी रिहिस, धोबी रिहिस तौन धोबनी ला मार पीट के निकाल दिस प्रभु। अउ कहत रिहिस, जेन राम के पत्नी सीता ह लंका में 6 माह तक रिहिस, आज वो सोचिस न समझिस, अइसे कहिके आपके बारे में निंदा करे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। पतिव्रता के गुप्तचर मन रहय तौन भैया, सुंदर ते जावन लगे न गा सिया राम। जय सिया राम। त वही समय के बेरा में भैया कैकई रथे तौन भैया, चलो जाना चाहिए। अइसे कहिके कैकई रहय तौने दे आवत हे न गा सिया राम। जय सिया राम। कैकई रथे तौन भैया, चलो जाना चाहिए। अइसे लकर धकर भैया कैकई रहय तौन भैया, अई, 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 सुनत हो या, सुनत हो दीदी हो, आज राम राज्य हो जही, ते मोर भरत बेटा कइसे करही या, मोर भरत बेटा कइसे करही, मोला एकर बर कुछ उपाय करना चाहिए। अइसे कहिके कैकई रहय तौन भैया मने मन में सोचे लगिन गा सिया राम। जय सिया राम। अइसे कहिके भैया कैकई रथे तौन, मोला कुछ उपाय करना चाहिए। अइसे कहिके कहन लगिन गा सिया राम। जय सिया राम। अई, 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 सुनत हो या दीदी हो, आज राम राज्य हो जही, त मोर भरत बेटा कइसे करही या, मोर भरत बेटा कइसे करही, एकर ले मोला कुछ उपाय करना चाहिए, मोला कुछ उपाय करना चाहिए। अइसे भैया कैकई रहय तौन भैया, ए दे आवन लगिन गा सिया राम। जय सिया राम। कैकई रथे तौन वही समय के बेरा में भैया सीता के कक्ष में जाथे। सीता के कक्ष में जाथे तो वही समय के बेरा में सीता रथे तो उनकर चेला देखथे। तो सीता रहय तौन सुंदर चरण छूथे। चरण छूथे तो भैया वही समय के बेरा में कुशल रहो अइसे कहिके भैया ए दे कहन लगिन गा सिया राम। तब कैकई रथे तौन वही समय के बेरा में कथे, हे बहू सीता, ते लंका में 6 माह तक रहे, ते रावण कइसे रहिसे कहे न गा सिया राम। जय सिया राम। हे माता, मैं लंका में 6 माह तक रहेंव, लेकिन मैं रावण के मुख ल नइ देखेंव माता, रावण के मुख ल नइ देखेंव। जब मोला चुराते समय मैं ओकर दहिने अंगूठा ल देखेंव, एकर सिवाय मैं कुछ नइ देखेंव, कहे न गा सिया राम। जय सिया राम। माता कैकई रथे तौन कथे, हे बहू सीता, तो आज मोला ते अंगूठा के चित्र बना के दिखा। अइसे कहिके माता सीता ल कहन लगिन गा सिया राम। जय सिया राम। तो माता सीता रथे तौन भैया, वही समय के बेरा में सुंदर दे अंगूठा के चित्र बनावन लगिन गा सिया राम। जय सिया राम। पैया लागव राम, पैया लागव राम, लागव हो लागव, लागव तोर पैया राम रमैया लागव राम, लागव तोर पैया राम रमैया लागव राम। लागव तोर पैया राम रमैया लागव। लागव तोर पैया राम रमैया लागव राम। पैया लागव राम, पैया लागव हो लागव हो लागव, लागव तोर पैया राम रमैया लागव राम, लागव तोर पैया राम रमैया लागव राम। अइसे माता सीता रथे तौन अंगूठा के चित्र बनाथे अउ चित्र बना के लो माता, अइसे कहिके देवन लगिन गा सिया राम। जय सिया राम। माता सीता रथे तौन अंदर डहर चल देथे अउ अंदर डहर जाथे तो वही समय के बेरा में भैया कैकई रहय तौन भैया, ए अंगूठा के चित्र बना रथे, तेमे आज रावण के चित्र बनावन लगिन गा सिया राम। रावण के चित्र बनात रथे तो राम रथे तौन भैया चलो जाना चाहिए। अइसे कहिके राम रहय तौन भैया वही समय के बेरा में घूमत घूमत ए दे आवत हवे न गा सिया राम। जय सिया राम। तब कैकई रथे तौन भैया सुंदर अंगूठा के चित्र बनाए रथे। अंगूठा के चित्र बना रथे तेमे पूरा रावण के चित्र बनाथे अउ रावण के चित्र बनात रथे। तब राम रथे तौन आंगन में देखथे तो लकर धकर बना के माता कैकई रथे तौन भैया छोड़ देथे। तब राम रथे तौन ए डहा ओ डहा ल देखथे। राम रथी तो नींद हा उड़ा ला दिखथे तो नजर पड़ जाथे। हे भगवान, आ ये चित्र ला कोन बना हे? बड़ा सुघर के बना हे, बड़ा सुघर के बना हे। हे माता, आज ये चित्र ला कोन बना हे माता? बड़ा सुघर के बना हे। कहे न गा सिया राम। जय सिया राम। हे बेटा राम, ए चित्र ला बहुत सीता ह बना हे बेटा, बहुत सीता ह बना हे। राम रथी तौर कथे, हे माता, आज तैं सीता के ऊपर ऐसे कलंक मत लगा बेटा। माता, आज तैं सीता के ऊपर ऐसे कलंक मत लगा। वो तो सती नारी सीता हे, वो तो सती नारी सीता हे। हे बेटा राम, आज मैं तोला काला बताओं बेटा, आज मैं तोला काला बताओं। मैं काला बतावंव बेटा, मोर बहू के हाल ला मैं काला बतावंव। मैं काला बतावंव बेटा, मोर बहू के हाल ला मैं काला बतावंव। मोर बहू के हाल ला काला बतावंव बेटा, मोर बहू के हाल ला मैं काला बतावंव। ए, मैं काला बतावंव बेटा, मोर बहू के हाल ला मैं काला बतावंव। मैं काला बतावंव बेटा, मोर बहू के हाल ला मैं काला बतावंव। हे बेटा राम, आते, वो तो लंका ले आहे बेटा, आज वो हर रोज ओकर सुरता करत रथे बेटा, आज तक वो सुरता ला नहीं भुला हे बेटा, आज तक वो सुरता ला नहीं भुला हे। ऐसे कहिके कहन लगे न गा सिया राम। जय सिया राम। हे माता, आज तैं सीता के ऊपर ऐसे कलंक मत लगा माता, ऐसे कलंक मत लगा, ऐसे कलंक मत लगा माता। ऐसे कहिके कहन लगे न गा सिया राम। जय सिया राम। हे बेटा राम, तैं सती नारी, सती नारी कथस बेटा राम। सती नारी तो मुर्दों को जगा सकती है, एक अंगली में हिमालय को हिला सकती है, यही देश की नारी भगवान को अपन गोदी में खिला सकती है। हे बेटा राम, आज तैं सती नारी ला नहीं समझे बेटा, आज तैं सती नारी ला नहीं समझे। कहे न गा सिया राम। जय सिया राम। ठीक हे माता, आज ओला अपन करनी के फल जरूर मिलही माता। आज मैं जेन हाथ से चित्र बना हे ओला काट के लहूँ माता, आज मैं ओला घर से निकाल दूहूँ। कहे न गा सिया राम। जय सिया राम। ऐसे राम रहे तन भैया वही समय के बेरा में कहन लगे न गा सिया राम। जय सिया राम। तो माता कैकई रथी तन भैया वही समय के बेरा में जावन लगे न गा सिया राम। जय सिया राम। तब भैया वही समय के बेरा में भैया सुंदर दे गुप्तचर मन रहे तने दिन कहने गा सिया राम। जय सिया राम। वही समय के बेरा में राम रथी तौन कथे, हे गुप्तचर, ऐसे कथे, कहो, कहिके कहन लगे न गा सिया राम। जय सिया राम। हे प्रभु, क्या बात है, कहे न गा सिया राम। जय सिया राम। जाओ भाई लक्ष्मण को बुला कर लाओ, ऐसे कहिके कहन लगे न गा सिया राम। जय सिया राम। तो गुप्तचर मन रहे तन वही समय में भैया सुंदर दे जाथे बुलाए बर, अउ जाके दे सुंदर प्रणाम करन लगे न गा सिया राम। जय सिया राम। प्रणाम करथे तो वही समय के बेरा में भैया लक्ष्मण रथी तौन कथे, हे गुप्तचर, कहो क्या बात है, कहे न गा सिया राम। जय सिया राम। हमर प्रभु तोला बुलावत हे, जल्दी चलो। ऐसे कहिके भैया गुप्तचर मन के संग में भैया ये दे जावन लगे न गा सिया राम। जय सिया राम। अउ दरबार में जाथे अउ जा करके सुंदर चरण छूथे, कुशल रहो। हे भैया, आज मोला तैं काबर बुला हस भैया? ऐसे कहिके कहन लगे न गा सिया राम। जय सिया राम। तो वही समय में राम रथी तौन कथे, हे भाई लक्ष्मण, आज तैं अपन भाभी ला तैं वन में छोड़ देबे, अउ जेन हाथ से चित्र बना हे, वो हाथ ला तैं काट के लाबे। अइसे कहिके कहन लगिन गा सिया राम। जय सिया राम। लक्ष्मण रति तरकति भैया, नहीं भैया, भैया, अते मोर महतारी, अते भाभी ला तैं काबर अइसे बोलत हस भैया? ये मोर से नहीं हो सके भैया, ये मोर से नहीं हो सके। राम रथी तोन कथे, हे लक्ष्मण, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई। हे लक्ष्मण, रघुकुल के नीति हे, जो वचन दे दिस, वो वापस नहीं हो सके लक्ष्मण। आज तैं मोर आज्ञा के पालन नहीं कर सकत ना, तो आज यहाँ से निकल जा कहिन गा सिया राम। लक्ष्मण रथी तोन कथे, नहीं भैया, ये भैया, आज तोर मोर महतारी जइसे भाभी ला तैं वन में छोड़े बर कथस भैया। अउ जेन हाथ से चित्र बनाए हे, वो हाथ ला तैं काट के लाबे कथस भैया। ठीक हे भैया, मैं काट के लाहूँ भैया। अइसे कहिके कहन लगिन गा सिया राम। जय सिया राम। वही समय के बेरा में राम रथी तोन माता सीता करा जाथे। माता सीता करा जाथे। तब वही समय के बेरा में राम रथी तोन कथे, हे सीते, आज तोला बड़ दिन हो गे हे, तैं कहाँचो घूमे बर नी गे हस, तोला वन घूमे के बड़ शौक हे ना, तैं लक्ष्मण सन तैं वन घूमे बर चल देबे। अइसे कहिके कहन लगिन गा सिया राम। जय सिया राम। तो वही समय के बेरा में भैया सुंदर लक्ष्मण रथी तोन अपन भाभी करा जाथे। अउ भाभी करा जाके वही समय के बेरा में सुंदर प्रणाम करथे। कुशल रहो कहिन गा सिया राम। जय सिया राम। तो वही समय के बेरा में लक्ष्मण रथी तोन भैया अपन भाभी ल कथे, हे भाभी, चलो वन घूमे बर जाना हे कहिन गा सिया राम। जय सिया राम। अइसे भैया वही समय के बेरा में भैया लक्ष्मण रहय तोन भैया सुंदर दे जावन लगिन गा सिया राम। जय सिया राम। अउ झूमर राम, झूमर राम, झूमर राम, अउ राम के भजन ला झूमर राम। झूमर राम, झूमर राम, झूमर राम, राम के भजन ला झूमर राम। झूमर राम, झूमर राम, झूमर राम, ये राम के भजन में झूमर राम, प्रभु के भजन में झूमर राम। राम के भजन में झूमर राम, प्रभु के भजन में झूमर राम। राम के भजन में झूमर राम, प्रभु के भजन में झूमर राम। राम के भजन में झूमर राम, प्रभु के भजन में झूमर राम। झूमर राम, झूमर राम, झूमर राम, राम के भजन में झूमर राम। झूमर राम, झूमर राम, झूमर राम, राम के भजन में झूमर राम। अइसे भैया लक्ष्मण रथी तौन रथ ल सजाथे अउ रथ में माता सीता ल सुंदर बइठे बर कथे, हे माता विराजमान होइए कहिन गा सिया राम। जय सिया राम। त वही समय के बेरा में माता सीता रथी तौन भैया सुंदर दे रथ में चघन लगिन गा सिया राम। जय सिया राम। त वही समय के बेरा में लक्ष्मण रथी तौन भैया माता सीता ल सुंदर वन घुमाए बर दे लेगन लगिन गा सिया राम। जय सिया राम। त वही समय के बेरा में लक्ष्मण रथी तौन ए दे रथ ला हाँकथे न गा सिया राम। जय सिया राम। सुन्ना होगे अवधपुरी भैया, सुन्ना होगे अवधपुरी भैया, सुन्ना होगे घर द्वार, सुन्ना होगे घर द्वार गा भैया, सुन्ना होगे घर द्वार, सुन्ना होगे घर द्वार गा भैया, सुन्ना होगे घर द्वार। सुन्ना होगे अइसे भैया, लक्ष्मण रथी तनी रथ में बिठा के लेगथे, अउ घनघोर जंगल में लेगथे, रथ ला खड़े करथे, अउ रथ ला खड़े करथे तो माता सीता ला सुंदर रथ से नीचे उतारत हवे न गा सिया राम। जय सिया राम। रथ से नीचे उतरथे तो वही समय के बेरा में लक्ष्मण रथी तौन भैया सुंदर, हे भाभी, आज मैं तोला काला बताओं भाभी, आज मैं भैया के आज्ञा के पालन करत हूँ भाभी, आज मैं भैया के आज्ञा के पालन करत हूँ। आज तोला ये वन में छोड़े बर कहे हे। अइसे कहिके कहन लगिन गा सिया राम। जय सिया राम। माता सीता रथी तौन कथे भैया, नहीं भैया, नहीं। हे भैया, आज ते मोला घनघोर जंगल में छोड़ के काबर जात हस भैया? नहीं भैया। लक्ष्मण रथी तौन, हे परमात्मा, आज ते का परीक्षा लेत हस भगवान। लक्ष्मण कलप कलप के रोथे, नहीं भाभी। आज मैं भैया के आज्ञा के पालन करत हूँ। अइसे लक्ष्मण रहय तौन दे कहन लगिन गा सिया राम। जय सिया राम। एक निंदक धोबी के कारण काबर दिए निसारे हो सीता माई जाना। काबर निकाले हो रामा, काबर तियागे हो सीता माई ला राम। काबर निकाले हो रामा, काबर निकाले हो सीता माई ला राम। तो माता सीता रथी तौन भैया कलप कलप के रोथे। हे परमात्मा, आज ते मोर का परीक्षा लेत हस भगवान। हे भगवान, आज मैं कहाँ चल देहूँ परमात्मा। अइसे भैया सुंदर माता सीता रथी तौन कलप कलप के रोथे। माता वही समय में लक्ष्मण रथी तौन भैया घनघोर जंगल में छोड़ देथे। अउ घनघोर जंगल में छोड़ के लक्ष्मण रहय तौन भैया सुंदर वही समय के बेरा में कथे, हे परमात्मा, आज ते मोर का परीक्षा लेत हस भगवान। आज मैं अपन भैया के वचन ला कैसे निभाऊं? मैं कैसे निभावंव राम? मैं कैसे निभावंव राम, तोरे दिए हुए वचन ला। मैं कैसे निभावंव राम, तोरे दिए हुए वचन ला। मैं कैसे निभावंव राम, तोरे दिए हुए वचन ला। मैं कैसे निभावंव राम, तोरे दिए हुए वचन ला। मैं कैसे निभावंव राम, तोरे दिए हुए वचन ला। ए हाथ लात काट के मंगाए, हाथ लात काट के मंगाए, कैसे मैं हा काटों राम। नहीं भैया, ऐसे मत कर भैया। हे परमात्मा, आज का होगे परमात्मा, का परीक्षा लेत हस भगवान। लक्ष्मण रथे तोर भैया, आज मोर महतारी जैसे भाभी के हाथ ला मैं काट के कैसे लेगों परमात्मा। आज तो मोला भैया बोले हे, आज जेन हाथ से चित्र बनाए हे वो हाथ ला तैं काट के लाबे कि। आज मैं एकर हाथ ला कैसे काटों परमात्मा। ऐसे लक्ष्मण रहय तन भैया, कलप कलप के रोवन लगिन गा सिया राम। जय सिया राम। तो वही समय के बेरा में लक्ष्मण रहय तन भैया, हे भगवान, एकर ले तो अच्छे आज ये घनघोर जंगल में लकड़ी खोज के चिता बना के जल के राख हो जाना अच्छा है परमात्मा, जल के राख हो जाना अच्छा है। ऐसे कहिके भैया ये दे कहन लगिन गा सिया राम। जय सिया राम। तो वही समय के बेरा में भैया ब्रह्मा के आदेश से सुंदर भैया विश्वकर्मा रथे तौन भैया चलो जाना चाहिए, ऐसे कहिके कहन लगिन गा सिया राम। जय सिया राम। तो विश्वकर्मा रथे तौन भैया वही समय के बेरा में सुंदर दे आवन लगिन गा सिया राम। जय सिया राम। तो वही समय के बेरा में कहूँ न गा सिया राम। जय सिया राम। सुंदर भैया विश्वकर्मा रथे तौन भैया घनघोर जंगल में घूमत रथे तो लक्ष्मण रहय तौन भैया, हे भगवान, मोला लकड़ी खोज के जल के चिता बनाना चाहिए। ऐसे कहिके भैया ये दे कहन लगिन गा सिया राम। जय सिया राम। तो वही समय के बेरा में भैया ब्रह्मा के आदेश से भैया विश्वकर्मा भगवान रथे तौन बाबा के रूप धारण करथे अउ बाबा के रूप धारण करके भैया वही समय के बेरा में घनघोर जंगल में लक्ष्मण रथे तौन भैया लकड़ी खोजत रथे। तो बाबा रहय तौन ए ढाले घूमत जावत रथे, घूमत जावत रथे तो भैया वही समय के बेरा में सुंदर बाबा रहय तौन ए दिन कहूँ न गा सिया राम। बाबा ला लक्ष्मण रथे तौन देखथे अउ देख के सुंदर ए दे प्रणाम करथे। कुशल रहो कहिन गा सिया राम। जय सिया राम। त वही समय में बाबा रथे तौन कथे, हे बेटा, आज तैं घनघोर जंगल में कैसे करत हस बेटा, आज तैं कैसे करत हस कहिन गा सिया राम। जय सिया राम। त वही समय के बेरा में लक्ष्मण रथे तौन कथे, हे बाबा, आज मैं तोला काला बतावंव बाबा, आज मैं बड़ा विपत्ति में पड़े हंव बाबा, बड़ा विपत्ति में पड़े हंव। हे बेटा, ऐसी कौन सी विपत्ति में पड़े हस बेटा? आज तैं मोला बता दे कहिन गा सिया राम। जय सिया राम। हे बाबा, आज मैं तोला काला बतावंव बाबा, आज मोर भैया ह मोर महतारी जैसे भाभी के हाथ ला काट के मंगाए हे। काट के नहीं लाबे तो वापस मत आबे। ऐसे कहिके बाबा, एकर ले अच्छा बाबा तोर कुल्हाड़ी ला दे बाबा, लकड़ी काट के चिता बना के जल के राख हो जाहूं कहिन गा सिया राम। जय सिया राम। वही समय के बेरा में बाबा रथे तौन भैया, हे बेटा, एकर बर चिंता मत कर बेटा, एकर बर चिंता मत कर, मैं अभी बना के देथों। ऐसे कहिके कहन लगिन गा सिया राम। जय सिया राम। बाबा मोरी बिगड़ी बनाई देना राम, बाबा मोरे बिगड़ी बनाई देना राम। राम, बाबा मोरे बिगड़ी बनाई देना राम, बाबा मोरे बिगड़ी बनाई देना राम। ए, बनाई देबे बाबा, बाबा मोरे बिगड़ी बनाई देना राम। ए बनाई देबे बाबा, बाबा मोरे बिगड़ी बनाई देना राम। तो भैया, वही समय के बेरा में बाबा रथे तौन भैया सुंदर बैठथे अउ बैठ के भैया बाबा रहे तौन भैया सुंदर हाथ ला बनाथे। बाबा रहे तौन भैया हाथ ला बना के कथे, लो बेटा, अइसे कहिके लक्ष्मण ला ये दे देवन लगिन गा सिया राम। जय सिया राम। तो वही समय के बेरा में भैया लक्ष्मण रथे तौन भैया ये हाथ ला सुंदर झोंकथे, अउ झोंक के वही समय के बेरा में प्रणाम करथे, अउ प्रणाम करके लक्ष्मण रहे तौन भैया ये दे जावन लगिन गा सिया राम। जय सिया राम। तो वही समय के बेरा में बाबा रथे तौन भैया अंतर्ध्यान हो जाथे न गा सिया राम। जय सिया राम। तो वही समय के बेरा में भैया सुंदर दे लक्ष्मण रहे तौन भैया अपन भैया करा ये हाथ ले धर के जाथे, हाथ ले धर के जाथे। तो वही समय के बेरा में लक्ष्मण रथे तौन भैया दरबार में पहुंचन लगिन गा सिया राम। जय सिया राम। अउ दरबार में पहुंचथे अउ पहुंच के सुंदर चरण छूथे, खुशल रहो, अइसे कहिके कहन लगिन गा सिया राम। जय सिया राम। हे भैया, आज जेन हाथ से चित्र बना रहिसे, ओ हाथ ला तैं काट के लाबे केहे रे भैया, आज मैं ओ हाथ ला काट के लाने हूँ भैया। लो, अइसे कहिके कहन लगिन गा सिया राम। तो वही समय में राम रथे तौन कथे, हे भाई लक्ष्मण, ये हाथ ला माता कैकई करा लेग कहिन गा सिया राम। जय सिया राम। तो वही समय के बेरा में भैया लक्ष्मण रहे तौन ये हाथ ला धर के माता कैकई करा जावन लगिन गा सिया राम। जय सिया राम। तो वही समय के बेरा में भैया सुंदर जाथे अउ जा करके सुंदर प्रणाम करथे, खुशल रहो बेटा कहिन गा सिया राम। जय सिया राम। लक्ष्मण रथे तौन कथे, हे माता, आज भैया तोला वचन दे रिसे, जेन हाथ से चित्र बना हे, ओ हाथ ला काट के लहूं केहे रिसे। आज मैं ओ हाथ ला काट के लाने हूँ माता। लो सिया राम। जय सिया राम। वही समय के बेरा में भैया माता कैकई रहे तौन भैया ये दे हाथ ला झोंकथे न गा सिया राम। जय सिया राम। हाथ ला झोंकथे अउ बड़ा खुशी हो जाथे, बड़ा खुशी हो जाथे। अइसे भैया वही समय के बेरा में कहूँ ने गा सिया राम। जय सिया राम। आई, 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 सुनत हो या, सुनत हो। अब तो मोर भरत बेटा ला राजपाट मिलही या, अब तो मोर भरत बेटा ला राजपाट मिलही। राम बेटा तो सीता के चिंता में पड़े रही या, अब तो मोर भरत बेटा ला राजपाट मिलही। अइसे कहिके भैया बड़ा खुशी मनावन लगिन गा सिया राम। जाए के बेरा काम हे राम, जाए के बेरा काम हे राम। जाए के बेरा काम, जाए के बेरा काम हे राम, जाए के बेरा काम हे राम। तुमन भज लेहो दे सीताराम, जाए के बेरा काम हे राम। तुमन भज लेहो भैया सीताराम, जाए के बेरा काम हे राम। तुमन भज लेहो भैया सीताराम, जाए के बेरा काम हे राम। रामचंद्र के, जय। पवन सुत हनुमान के, जय। सभा में तुलसीदास के, जय। अपने अपने माता पिता गुरु गोविंद के। जय। बोलिए राजा रामचंद्र की।